अजमेर रिकॉर्डिंग स्टूडियो दिल्ली। डीजे जितेंद्र। जितेंद्र। खुले ना पोल इहे कोरी पोरियास रे जानी भातारो में को दीही बांस रे। जानी भातारों में को दीही बांस रे। खाना पीना अब भइल बा बेकार सखी। खाना पीना अब भइल बा बेकार सखी। हाँ बेकार सखी। हमर यारवा मिलल नदी के भतारी सखी। हमर यारवा नदी के भतारी सखी। डीजे जितेंद्र। कोनो बुद्धि लगावा नैहर के इज्जत लूटल ससुरा में बचावा।